वात जार। सत्यरो सेवालाल बेटोच, गुज लागरोच। पण ना, मारुती साहेबेन हमार केर एकच छ। तो नाव तो बोलेरो नी तो छेई बामण आयनी केदेरो, ओमा काई जरूरत छेनी। ई कुणसो काढो, ई काई बामण छ काई, असो केर काई जरूरत छे। वोळी गाडी का जरे छो। काई यात्रा जल्दी थंडी लागे लागतं मग। कतराक पाणी। हा, चालू। चालू वेणोच नी हो। हा, कोनी काई? हा। वात वळकेर छ भिया। वा रे वा। मग एक शुद्ध लाईन काढतो। वा रे वा, सुधो मार्ग। नल दमयंतीर। एकदम प्यारी कहाणी होती। वा रे वा। ओ नाही नी अबे, अगस्त बेटो तपेन रे हिमालय पर्वते पर। वा रे वा, अगस्त। तपेन बेसणो कारण छ नी। वा रे वा वा। एकाएकी जान बेसेर काई कारण छे पण। पण ओन काई ते कारण वेणो, ओन बेटा सारूच कोनी रे। शाबाश। वो काई ते कारण सारू जारो वेणो नी। वा रे वा। ओन कोण कोण भेट येणो। जना तो ओन केरो जना तपेन बेटो वेणो। अरे। हाव। हा। कान छ काई दुकान छ रे तारो, येरो जायरो मकान छ रे। कान छ काई दुकान छ रे तारो। मारेवाळो माटी थंडो गार। नी रे, मारेवाळो माटी थंडो गार येगो का? शिळो गार। एक टप्पी। ए वेंडो। देवान पकड लाव पहिला। मुद्द्यान घेतो। मन एक वात बताई। काय र? एक जाडो माटी र, मतलब तांडेर माई, ये पातूर घडी रहू। पैलवान र, पैलवान। पैलवान माटी र, काई केतो हिंड तांडेर माई मारी ती तांडरीच केलागो, म मरूचु तो मारांग मरेन। मारी ती तांडरीच, म मरूचु तो मारांग मरेन तयार वच केऊ। मा पर अतरा प्रेम छ तोई जणी रोको। एक बार सीधा तो कर लो। माटी क्यों मार सरी को? वा रे वा। आई वेंडो केलागो। हा। तारांग मरच केरोची केलागो। देखा। एक काम कर केलागो। हाव। हाव कोनी? हा। तू दी कोटर लेजो। वा रे वा। आणि 1 किलो बोटी लेजो। वा रे जान। दी कोटर लेजो आणि 1 किलो बोटी लेजो, मरेर ऍक्टिंग कर। वा रे वा, लेल दो पैलवान। दोई पैलवान दी कोटर मार लीधो, हातेम 1 किलो बोटी ला, सीके पर अटका नाको, हा। अन जान मरेर ऍक्टिंग करन सोबन 10 वाजता एक तांडरी आई ना। वा रे वा। आई नानकी आई हात पाडन दिटी। वा रे जान। हात पाडन दी वणा फेकी सड गपदम सकड़दम सुतो नी गप। वा रे वा। सुंद छेदो हात छोडा को। छोडा को तो तांडी रोई। वा रे वा। बाई, चालो काई की। अजे अजे घर का नाही। वा रे वा, काय? आई सो आई काई की। हा। बाई काय गोय? बाई माटी मरगो। वा रे वा, डगल भाई। जना आपस मत रोये वेंडी, 1 किलो बोटी लामेलोच खालेन 4 वाजता रोमा केलागो। अजय केरी। अजय केरी नी सामळ रो गप्प। वा रे। गप्प पडो चित्तो बेटा। हा। एर ऊपर चढन बोटी काढन रांधन खालेन 4 वाजता। छाती पर लातेन सीके परती बोटी काढी दी तांडरी। हा। हा। मरेवाळी देख। वा रे वा। अन रोई। हा। बाई, चार पाच आई। तो तांडेरी मला पडगो नी। या मरगो चेर धरे ना तो एकला रोरीच के चार पाच दिख रे बाजर के। ओ, गुंटो काढी तो काढी काय हाजरीच को काय रोरीच को। किती विचार हो? हा। ओ कोण केदे? ई देखत रो। अतरा हम काई ये दोई हाते वीटी देख, चार चार वीटी घाले हिंडनी माटी। अरे वा। ये देख मेली। हा। बाई, आपलो माटी चार चार वीटी घाले हिंड रो बाई। अरे वा। तांडेवाळ देख लिदे, हाव रे, वीटी काढो, वीटी काढो। वीटी काढो रे। दोई काढेन दोई पार्टनर वेगी ती। शाबाश। एटा पाळी। दोई एटा पाळी ती। अरे वा। पाळेन तांडेवाळ आचो माटी मरगो, चालो पाडा। के रे, उ पाकले माईन बाहर निकळ रो कोनी रे। पैलवान माटी। जना काई केन रोई। बाई, बाहर तो निकळ रो कोनी, काई करिया। तो तांडेवाळो क्यो, बाकल काटो, बाकल मत काटो, केला गाजी काई रोई। बाकल मत काटो भिया, हनु भी मरगोच, हनु भी मरगोच, यार दोई हात काटो रे भिया क्यो। अरे वा। अब रे मा पर कतरा प्रेम छ बाई। जना माटी केजू करेट बा। हा। माटी मारांग जान दे माचा केवळ ये तो मार हातच कटारीच कला। अरे वा वा। उठो तो उठो, दोईन रप रप मेलो जना काय केरी? हा। तू जिंदा छी के? अब तो मरगोच केरी ये तो। अरे वा। आओ, कान छ काई दुकान छ रे तारो। उसी लाईन जो रे, तार लाईन गॅरंटी दिख रहा हूँ जो। अरे वा, हमने वाट सुधो, हमने काटा छे, वाटा छे, हम सुधो पकड़ा छा। तार लाईन गॅरंटी है। हाँ। चक्का। अरे वा। तो अगस्तेर काढ, लोपामुद्रार काढ, ओर बेटार काढ, ओर कुणसी राक्षसेर काढ। अरे वा, हमारे तार लार लार। हाँ? हाँ। हम गाडी वाचे हो, घंटा बैठा हूँ। अरे वा, अरे वा। ओर लारती आओ। हाँ, मोटो को चपट करे तो जो वाटे स्कूल ला हमने। भारी भी मुंडो दिखारो चपट। अरे वा, वा, हाँ। ये मारुतीन बलायच का केरो? वा रे वा, कोनी बलाय, बलाय। घणो आचो कविकार छ, जुनो कलाकार छ। हाँ, आता चुको तो वत छ, जत्रा खरो माटी कतमळ। तो काई मालूम असो? वजर लायच काई? हाँ, हाँ, हाँ। काळे डोळेरोची रे वेना। धन्यवाद भिया ना। हाँ, धन्यवाद। 51 दिनो भगवान तोन कल्याण करत, तोन जाचो कळो बा। 50 रुपया। फोन की तो कीधो भगवान। मतलब, अबे उनार एक से तरकारी वेचना को कोई भोणकी किदे कोनी, तार कोई भोणकी आई पता। अरे वाह, वाह, खड़ी काढ रे। आशीर्वाद क्या बा? हमार भी भोणकी रहू खेंदो मेरो। हम भी सर रहता है। हाँ, हमारी याडी भी धन्यवाद। जो वो 51 दिन। आयुष ओरवडीती 51 रुपया भेट आहे। अरे वा। ओन भी धन्यवाद। शाबास। लागी अबे जरा। लागी। भगवान सारी रात धनुष करते रहो तो हमारो विचार गाडी खर्चा येता। अरे वा, अरे वा। तारो खर्चा आवाचा। हा, हा, मारो, मारो। एवढी वाळी तो काही चायनी पिसा खर्च होता। वो गाडा तो इनोवा नाही, नाही। आपण करू शकतो। अरे वा। किरे मारे गाडीचा आपण। पण वो सावकार छे। अरे वा। फेर सर तो। हा। वादळ केर छे। वारे छे। काय छे? कोण अगर सवार झरन जारो। वाटे परती पितृगण लटकरे, लटकरे जे उंदर कतर रे ते। जना ये फूल लटकरे छे, जान पूछो तो का लटकरे तो? हम तारा जाऊं शेर छा। जना लगा हमारो मनक्या वाया करन संतान करेनी, जे लगा हम उंदो लटके, उंदो। छोरा जारो रे वाट सरलाना, काई केरो रे बापेना। हमार वंशे माई तो वंश बणावू चुको तो वाया करू, ठीक छे, मत तमारा वंश रोचो वाया करू चुके। लोपामुद्रान केन दे मेलो थो? आकाश राजेर छोरी वेती, एक किचड़ेरो पुतळा बणान ओन they मेलो थो जको, ईज बेटी एक दाड़ मांगेन जारो, एक दाड़ मांगेन। चलो जारो हीरे राजाना। सोमू, हमारो मित्र छ, घण दाड़ेरो फ्रेंड, मेंबर बणो नया नया। भगवान पंचायती माई थोड़से काम दे दो ना। कागज तो हमार सामूर मेंबर तो भूखे मर रे छे। हमारे उन्होंने की बजट छेनी, काई छेनी, ठाले जान बागले धोक देणार पंचायतीना। तू तो इधर कर लो बापू। हाँ। हमार सामूर जतरा मेंबर हुबे ते कसे रोडे पर अंतर कार्य येत रे। हमार सामूर मेंबर हमें तुमने ड्रेस समझे, हमार सामूर करो। ये बात धर की मन मेंबर। हाँ। हमा एक दाड़ काई कीधो, हमा दाड़े में एक मेंबर जीत मेलो, पड़त्यारो नाम। अरे वाह, पड़त्या। पड़त्यारो भेसी चरावर, हाँ। सारी तांडेम काई काम छे जना। हाँ। शिक्षण वाळेन कर रे छन, से लूटन खा ले रे के लागो, ये अनपढ़ेन तो ये मेंबर करना का। अरे वाह, अनपढ़ करना क्या? भेसी चरावर, 5 वाजता भेसी छोड़े राती। अरे जा। अनपढ़ करनाकेन ओर तांडरी मार धणी मेंबर है, आज झंडा 15 ऑगस्टेरो केन होंगळी तातो तातो पाणी करन चढान मेल दिनी। अरे वा, मेंबर। धोळे सब कपडा पेरलेन झंडा कन धरगो। अरे। मास्टर काई के मेलो, छिचापरून देख के लागो, छिचापर आये तो उठन हुबर जाणो। हा। मेंबर आये तो उठन हुबर जाणो केन के मेलो छिचापरून, जरा ई मेंबर जाय साती छिचापर उठन हुबर गे। झंडा गिंडा वरान नाको, मन देखन उठन। अब तू सरेन के मेले, सर तू बेस केणु जना बेसस के लागो। ठीक छ केन, सेन बेसो बेसो के दिनो। बेसो बेसो के दिनो, झंडा गिंडा वरान नाको, 5ेर टेमेन ढोर गावडी चरा राटी रे। अरे वा, टेम। मेंबर निकळो। वाटेन मेंबर निकळो, सात आठ बाई बनक्या झाडे बेसन बेटी री। शाबास। वो बेटी री, मेंबर आरोच ना, ये उठन पाप बिचारे हुबरगी। अरे वा। ये हुबरगी जन काई केरो, साली म छिचापरून हेट बेसो कना बेस गे ते, जू बाईयो भी मन बेस कच काई को। बाईयो, बेसो नी, बेसो केरो। अरे वा। हाँ। देखो। ये केरी बिचारी कना दरजायेरो सत्यानाश कना हलकी जाया। पाटी गिटी करी आगेन ये केरी ये री। ये बाई केरो। बाई, तम जाय लगा, म बेसू नी देख, तम बेसो। अरे वा। जाओ सत्ता। तम बेसे लगा, म बेसीन जाऊ। अरे वा, हमें हाँ। ला चार पाच माटी पकडन झाडेन बांध देन तू मार, मार। उंदाले ती मेंबरगी छोड देन बेसीन निकळो बैठा हो। जे मारू समू तोन कोनी केरे। हाँ। ए, तू तो मारो दोस्त छी, दोस्त है काई? केरे का? हाँ, तो घबरा मत। हाँ, अरे काई? हाँ, आपण मारुति मेंबर केरे चाहो। हाँ। देख, कुआ देख। माथे पर टीको देख। अरे वाह। और काई स्टाइल नारी और। अरे, ये देखा साड़ी गिरी पेराना की तो ट्रेन में भारी ओके होता। शाबाश, शाबाश। पलटी वाले भी एक आन्सर, मैं भी एक आन्सर। ए, हानो छे। छे। हम आयरी करे जन बनाई के, पलटी वाले काई के काओ बाबा, वही मारो दोस्त है, वो नहीं, मारी भी मुच्छी आई जब जरा जरा। हाँ। हानो, हानो, आई का तो हानो निकळत छे, नानकी मोटी माळी निकळत, तने मालूम छे। हाँ, माळी निकळ, गदळो पाणी करे, मुंडी काढे नी माळी। जरा पाणी गदळो करना क्या, मुंडी एला तेला दी बाहर काढती रहतो। हाँ। ये सर बात वही केर छे। हाँ, हाँ। काई केरो? अरे वाह। वो तो जाना जस्त छोरी तो लोपामुद्रान मांग लीधो। शाबाश। मांगे साथी, हाँ। लोपामुद्रान केरो छे, सरपंच काई छे। अरे वाह। जना कछ मन जो बापेर पिसा कमा मेले छ, वो धन मन चाहिए का मरापेर घरेती म आई छू, तो म तारे लार ये से कपड़ा त्यागन खाली पाले पर छू। म पालो पेरन तार लार छू, तो मन काई कर के लागो, जेर कंती धन बगर पिसार लाये छे, उधार आचे कपड़ा लाये छे, जना आपण दोई भळा, नहीं तो मत के। वाह रे वाह, वाह रे वाह, वाह रे वाह। छोरी केरी रे ओई छोरान। छोरी केरी रे ओई छोरान। अरे थोडा कॉमेडी रेणो तो लोक सो जाव। हा। मन लागच। अरे वा। तू काय एवढी? ये मारो काम छ, तारा तू देखतो रे। मला हैरान एक छे जादा। हा, हा। अलादी, अलादी जायचं। काय करतो, तार दोई, तार काका लागच काय? मार मोठा बो मार काका छ, हमार मायवाळ छ, हम काई केतो आहे नी। मार काका आज चुको तो बाहेर देश रच, मार काका बाहेर देश चुको तो इंडिया मा रच। मार काका फरकच घणो नाळी छ। तार काका तू जता? हा। म तो काई बोले ना। हा, मार काका काई। तम असे लोक छो। अरे वा। का कतो तमा पर विश्वासच न करणो। कोनी, बरोबर। तम मुते जत खड़ उठे नी। अरे वा, अतरी ताकत छ हमार माई। हमार माई ताकत छ, अतरी छ हमार माई। ए। फरक पड़न तापर घाल दिया हम ऊपर। तू लग जाय वाळो हमारा तेरे में। ए। तो लुड़ी देर जरूरत छे नी। हालो छे रे। हा, जना तू लोगो तो हम जावा जातो रगड़ी दे। सामाल रे। हा। म कोनी केणा वटेम के मेले राठोड़े वाळ मुते जत खड़च उठे नी। अरे वा, वो केणा वटेम डगर की बात है। हा। काका, सारथी मुझे छोड़ा रे काका, मुझे दिन मन शरम छूट री छ। वा, धर लागे। हा, म मीठो बोलन केरो छु, मार काका रिस लागे नी। एकदार काई कर मेले आपण इंडिया सिपाही देख। से बॉर्डर पर लड़ाई मार मार दी कम पड़ गए। अरे वा। दी कम पड़ गए ना, आपण मारुति सरीक बॉडी बिल्डर ना, ये हैदराबादेती आपणे फौजी आरो, अरे। या सरीको। हा। फौजी यारो ना ये भळगे। काई करो छो बा? कोण भळगे? मारुती सरीक दी भळगे। वा रे वा। काई करो छो? हम कलागो छक्कार मालम छे। वा रे जान, वा रे। खाली कपडा पेरवे ना, मुच्छ समरा मेले ना, ये बॉडी बिल्डर दिखारे, के दिनो। दादा लटे मेले, उन्होंने केरी कुत्ते अच्छे नहीं उन्होंने। हा। जना तम काई करो कलागो, पावडर मारला राव छो, मीनान 30,000 पगार दो छो। साहब, वो सोचे 10 रुपया मांगे दिया तो 30 रुपया दे। वा रे वा। दाड़े 1000 रुपया में तो पड़त सोच ली। हाँ, सोच ली रे। हाँ। मा ट्रेनिंग दूसरो, हाँ, चाल के दिने जान ट्रेनिंग दिनो। देखो कलागो, हाँ। पाकिस्तान वाला है, हाँ। बंदूक लेणो, वा रे वा। उठणो गोली मारणो। शाबाश। मग कजन के, अरे। 1 महीना ट्रेनिंग चाली, ठीक छे के दिने। वा रे वा। 1 महीना में सीखेज कोनी रही रो, काम नाली रे नी। वा रे वा, सीखेज के बॉर्डर पर मेल दिनो। मग बॉर्डर पर मेल दिनो। हाँ। पर यदि पाकिस्तानी वाला है, शाबाश। पाकिस्तानी वाळेन देखलेन कॅप्टन केरोस। हाँ। अटेंशन केरो। वा रे कबीर। तोय हाते में बंदूक मेल दे, फड़का। हाँ, पाकिस्तानी वाळे केरे लारे लेकिन गोली। इंडिया वाळे कन बंदूक आहे काय को? अब ये माहिती बारूद निकळस काय को केरे हो? ये सो, हाँ, हाँ, ये, हाँ, असं जर तो ते काय मुंडोत रे बाबा। मत कर, काय मत कर, हाँ। काय मत कर। मार का काम पहला हराम छे नी। हाओ। हाँ। येनच कहते। अरे जा। चारे टांगे मा घालू वाकडी, एके वाडीती फरू पकडी। चारे टांगे मा घालू वाकडी, एके वाडीती फरू पकडी। मन तो देख बा, सिंपल नाचू छू बी। वा रे वा, तार नाचो, तार नाचो। अब मारुती उठो तो कुण नाचत मालम छ का? शाबाश। ढीलो जी, भला ढीलो। हाँ। म याडी साक्षी केरो छू। कोनी याडी वर नाचणो नाळे। हाँ। देख तू वर जीव अकला जाव, सारी फेफरी काय उजाव दे। ओ, खेचा, खेचा ना बोंटी, फेफरी जुड़ी छे याडी। आणि मार बंद घाल रे काय, एवढी चिल्लाय रे काय। केवढं चिचापर्यंत मारतच काय केवढं चालू। काय ऊज मारत कोचू जावा चला। जो ते, हाँ। आणि रे हानू हसाडन बोल। हसाडन बोल। हात जोडू छू। विनंती करो छोरा। आओ, हाँ। सारी सुकान रे ओ रे लगाड़ी। एवढी देख जरा, हलो, हलो, एवढी देख, शान देख। काका, काका, तोन कोनी काका? आ तार संग छे मारवाड। मारवाड एवढी दिक्के, दुसर दिक्के जारीच। काका, छोडेर छे, आपण मुता जत खर उठे निकल दे का काका? ई वात पहले तार कानेम फिट करला। मार काका आता जामा दक्षिणे। काई कुस्तीरो मेन खिलाडी मार काका। काई कुस्तीरो। अदु बात इला, इदु काई कुस्ती आला नमकडे। बरं मेन खिलाडी काय छे तो कंडार हिसाब छे नाही मारतेला। हा, दोय हातेन ती कलडा आवगे। पाच पाच कलडा तो ठेक टांगेन सुद्धा कलडा घाला इंटरव्ह्यू लोक। हो काय मामूली कोनी? एवढे, हा, मुच्चे का तर काढो पण पातळीच रे काय नाही। मातीन हा, काय जायचं उडी मार नानक्या काका समजो, मार मोठा गुस्सा मार मत दे। का? उभे रे गप्प, मारो थांबण को मजाच करायचा ना। सासी वा, ये तो देवे मूर्ती बेटो जो बेटो। ए, छे, भगवान सेवालाल चव्हाण काय केर छे आपण? हा। काय केर छे तो? मार काकानच केरो। हा। मार काका। आज तार मोठा भाऊ उठेच। हा। एर भी ऍक्टिंग देखो। वा रे वा। मुंडो आगे, ए, मग सेलच क्यों? तू, येर मुंडो बत्ती पूछ का ने? ये, अरे। या भगवान। काका। काम करू तू कर दे। ए, काका। हा। काका, सरपंचेर खेतेर माई अंगुरेर मोळो घणो मोटो काका। काका, अभी अनु के जना मन हरदागी। सरपंच 3 एकर खेत अंगुरेर मोळो छोरो। अंगुरेर मोळो छ, अन बाजू साटा घाल मेले काका बाजू खेतेर माई। अरे वा। हा? साटा घाल मेले वत काय कर मेले वांदरन साळ्या उभे रे। अरे वा। वांदर काय करो सरपंचेर खेतेर माई मस्त अंगुर खाता नी लाल चटा। अरे वा, चटा गाले पर गाल चढ़ रे बेटा। गाले पर गाल चढ़ रे ना साळ्या पूछो। हा। काय वांदर? ये। 1 महिना पहिला काय गमतो रहो तो तू। अरे वा वा। अब देखो तो काय गाल चढ़ रे, काय लालो चटक निकळो, काय बडा तू। वा रे वा। तोर मालम छे काई? सरपंच तो 3 एकर अंगूर लगाड मेलोच। वा वा। हाव काई? उसे देखभाल मत करो। अरे, और देखभाल मत करो ना, ये काय तो साळ्या निकळ गो। हा। अब अंगूर हेट थोडी लागे, जाय अंगूर तो ऊपर लागे। ऊपर लागे। साया हेट कुदरो, पण अंगूर लगा पुतरो कोनी। पुतरो कोनी, कुद कुद। पराती दी सांज लगा डगरी। हा। डगरी में आयो देख। हा। ये दी वांदर आयो। वांदर आयो। काय रे साया? हो। अंगूर खादो काई? खादो भाई क्यो। कसे वेते रे खादे? खादे, खादे, खादे। खादोच कोनी वोन मालूम काई बा? हा तो पुतरो कोनी नी। हा तो पुतरो कोनी हो। हा। कसे वेते? खादे बडे से। आई, म खादो ना तो मीठे तर वेते। ये आपणा बाजू में। हा, ऊपरलो वांदर ना ये साया। हा। यार, मे के कन पुतरो कोनी देना के रो छू। अंगूर कन कसे जाय पूछे मुंडो। हा। हा। सारी सुकानी लगो लकडी। अरे वा, केवढी ती भरू बकडी जीवेमा। जाडो चाय मन के। हा। अब देख, हम भी जरा जाडो है। काका, कूद मत, वाते मारनो तो काई छे नी, ये कान मार, ये कान में नोचकणो दे। कान मत मारनो काका। ए, जाडो। हात मत मारो, जब कान मत मार दो। वा, तो के चालूच कॉमेडी करन, हा। भजन बोला। हा, बोला, लोक हा। जेर कन संपत्ती तू बेईमानीर लायची मनचायनी, इमानदारीर लाय, तोज लुचु केन केते बराबर। अरे वा। कोटे दिया गस्त कत जारो कत। ए राणी री वात मानो रे हीरा तो। ए राणी री वात मानो रे। वाह भाई, वाह भाई, वाह भाई। काशी देशेरो राजा आन हुबरगो। हा, मारे कन आयची कतरा भारी लागो कलागो, आजो के नगरीन बलायो। कोण? हा, दोस्त 50 रुपया दिनो, धन्यवाद। का करतो आता नाम लेरा लाव छे। हा। रागाचा आला। अरे वा। वाटे बरतो या बतायो। अब तो भाई घणो विचार कर रहे छे। अरे वा। एन अब लबाडी कचो। शाबाश। पण म खुल्ला कर बता देवाळो की तुम हनु बेईमानी दिल रे मारो ने। तिन्ही देशेर राजा कंते रावच, पण एक दैत्य कन असो छ, आणि त्यान घाण गलन बी my रूप करलो जसो दैत्य छ, ओर नाम काई छ। आणि आंगोर बेट बेटा से पेदा करन दोन देतो जाऊन छो, पण लईने ती गोष्ट लईने ती।